जय जोहार, स्वागत है आप मन के न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज म। खबर छत्तीसा म आगू बाढ़बो अउ बात करबो मुंगेली जिला के। लोगन ल सुलभ स्वास्थ्य सुविधा उपलब्ध कराए बर सरकार द्वारा कई योजना चलाए जात हे, जेकर ले आम जनता, खासकर गरीब लोगन ल मुफ्त म इलाज मिल सकय। एकर तहत राज्य अउ केंद्र सरकार द्वारा योजना चलाए जावत हे। फेर मुंगेली जिला के नगर पंचायत सरगांव म लोगन ले आयुष्मान कार्ड बनवाए के नाव म अवैध रूप से वसूली करे जाए के मामला आघू आहे। सरगांव म हांकापरिस के वार्ड नंबर 6 म आयुष्मान कार्ड बनवाए के शिविर लगही, जेमा सब कोई ला अपन-अपन आयुष्मान कार्ड बनवाना हे। सब्बो नगरवासी मन अपन-अपन आयुष्मान कार्ड बनवाए बर गइन, जेन ह मुफ्त म बनना रहिस, लेकिन एक कार्ड बनवाए बर 50 रुपया के मांग करे गइस। कई लोगन कार्ड बनवाए बर पइसा घलो दीन, फेर बाद म अपन पार्षद कना जाके शिकायत करिन के जेन कार्ड ह मुफ्त म बनना हे, तेकर पइसा काबर लिए जावत हे। शिकायत मिले के बाद पार्षद मन द्वारा शिविर म जाके पइसा लिए के विरोध करे गइस, फिर भी नइ माने ले जनप्रतिनिधि मन थाना म शिकायत करिन। थाना म भी जनप्रतिनिधि मन ल एफआईआर दर्ज कराए म खासा दिक्कत के सामना करना परिस। आखिरकार थाना म एफआईआर दर्ज कर लिए गइस। का सरगांव द्वारा नगर में मुनादी कराया गया था, जिसमें माननीय प्रधानमंत्री जी के आयुष्मान कार्ड बनाने के लिए गांव में मुनादी हुआ, जिसमें 31 तारीख को वार्ड क्रमांक 2, 3, 4 और 1 तारीख को 5, 6 और 7 वार्ड में यह कार्यक्रम किया गया। राम सप्ताह चौक में आयुष्मान कार्ड बनाया गया, जिसमें लोगों द्वारा अपना आयुष्मान कार्ड बनवाया गया। जो आयुष्मान कार्ड बनाने आए थे, उनके द्वारा 50 रुपए का राशि लिया जा रहा था, जिससे भोले भाले गांव के गरीब उनको दे रहे थे और उनको दिग्भ्रमित करके आयुष्मान कार्ड बना रहा था। शिकायत आने पे हम लोगों ने उनसे पूछताछ किया कि आप पैसा किस बात का ले रहे हैं।